मामोरे माई बकु मारी सासुरा तो बोली मामो माई बकु मारी सासुरा तो बोली आज्ञा माई बकु मारी सासुरा तो बोली बड़ो भाई कांदी बारू अरे बड़ो भाई कांदी बारू मोरो सासु Yo,
कल माइक को मरी शाशु को रंडा करो मो शाशु कांदिबारु मो शाशु कांदिबारु मो बड़ भाई की लेके भिका करती बड़ भाई टा को नहीं विवाह करनी ओ सुनो बड़ा बड़ा ते मान करे ना अरे बड़ प्रणाम मैं करना सते मन नंबर बापो तेरे भंगी चारे रखो चालू तो सोलो धन तेरे भंगी चारे रखो चालू तो सोलो तो सुनो की बुदे मना नंदन आज सुनो की बुदे मनटा की गला भाई रे गलाधार तोर मनटा की गला मामू तो मोर हो मोर होज तो पाउन कौन पाउन ए मूर्ख पिला मन पाउन ओ तो मन पाउन अरे ए कति कर हरि आउरी ए कोरबा कोने करिबा प्रसना उतर खोजु छिरे मोर नयन खोजी बिरली को ससोबे दरिती केउंदी तोहर प्रश्न ले लुचिछि कति कति रे बुलाए आखिरे धीरे धीरे खोजो छी बाबरे निको सायो भमदन मारे रावण देखो विश्वबारु सिर से घियोते लुंग आहा भम विश्वबारु सिंहर ओटोई लुंग दिन खरा महाजोगेश्वर पंडित से रावण थिला भाविराज समर्थ पास सत्य घोड़ाइरा ब्रह्म विष्णु चली आईबी एकाले सत्य मधुर पाई एने चली गला देख निकोसार तनय दशरथ पासे प्रवेश हईला छत्र ब्रह्मांड सकुले वीर धरिथिला सजानी पारिले राजन सेठार हसिले सत्य सत्य कर जोगिरे दशरथ न जानी पारिला छत्र पाटी सत्य कर ब्रह्मटा कुमाकी धरिछि निको सागे भइला प्रवेश विभीषण नामे पुत्र गेला जात विभीषण नामे पुत्र होइला जात ताहार देखो सान्द होइला पुणी
পঞ্চ বটিবনে গলা ছদ্ম ব্রহ্ম বেশহরি ভিক্ষা জামাগিলা রাম করুণারি পরমা সুন্দরী মৃত্যু উদ্ভব হয়ে না জন্মিয়েছি কুমারী বিদেহর যাত নামটি বৈদেহী তোয়ারা চৈত ভগবত নয় স্তয়াসনী সংগতর সতী তেরা পৃথিবীরে সীতারাম গতি পাইছি পরি আমি নাম ଅଛି ତାର ଧରି ଗଲେ ତାକୁ ଦଶ ରଥର କୁମର ଜୀବନେ ମରି ପ୍ରାଣ ପ୍ରିୟାର ଘୋଷକୁ ମୁଖ ସରାଇବେ ଶାଶୁ କହିଥିଲେ ଜୀବନ ତୁହି ଅମୂଲ୍ୟ ପଦାର୍ଥ ତୁ ମାଗିବୁ ନାହିଁ କପି ପରମ ସୁନ୍ଦରୀ ସୀତା ସପି ମୃତ ପାଣି ରାମଚନ୍ଦ୍ରକୁ ଆଖି ଯେ ଠାରନ୍ତି ଧନୁ ଧରିଲେ ଶ୍ରୀରାମ ମୃଗ ପଛରେ ଚାଲିଲେ ପ୍ରଭୁ ରାମ ନାମ ତାହା ତୋର ଦିଶ ତାହା ତୋର ତାତର ତାତର ଦିଶ ତାହା ତୋର ଏନେ ରାମରେ ଘନିଷ୍ଠ ମାୟାକୁ ରଙ୍ଗୀର ପଛରେ ଧାଇଲା କେତେବେଳେ ପଶେ କେତେ ଦୂରେ ଏନି ଗଲା ପୁଣି ଅସୁର ସତରେ ମାରି ଚୋଟଇ ମାୟା ମୃଗ ଭଇ ମୃଗ ରାବଣ ଭାଇ ରାବଣ ଆଜ୍ଞାରେ ମୃଗ ରୂପ ହେଲା କୁଟୀର ଦୁଆର ମୁଖ୍ୟ ବି ଚରିଲା ରାମକୁ ବହୁ ଦୂର ଯେମି ଗଲା ବିଚାର କଲା ଏଠାରେ ଦଇତ ରାମର ହାତରେ ମୁଁ ହୋଇ ବିହତ କାହିଁକି ମରିବି ରାବଣ ଅସ୍ତ୍ର ରାମ ହସ୍ତେ ମଲେ ମୁଖରେ ହୋଇବ ରାମ ହସ୍ତେ ମଲେ ମୁଖ ହୋଇବ ସୀତା କୁମାରୀ କୁମାରୀ ବାଳିକା ଶାଶୁ ରାମ କରିଥିଲେ ସେହି ରାମଟିଏ ରାବଣ କୁମାରୀ ଦିନକୁ ଗଲେ ବାପ ମନ୍ଦ କରିକୁ ସେଠାରେ ନେଲେ ମନ୍ଦ କରି ଗୁଣ ଜଣେ ଦେଖି ନଦେଲେ ବିକଳେ କାନ୍ଦନ୍ତି ବୟସ ସୁତା କେଡ଼େ ବଡ଼ କର୍ମ କଲ କୁମ୍ଭେ ବିଧାତା କେଡ଼େ ବଡ଼ କର୍ମ କଲ କୁମ୍ଭେ ବିଧାତା ଏକାଳେ ରାମ ବିକଳନ ସହି ବିଭୀଷଣ ଶରଣ ତାକୁ ଯେ ବିଭାରେ ଏ ରାମ ଖବର ଭାଇ ଦିଶେଗି ବ୍ରହ୍ମ ମାଗି ନେଇଥିଲା ପୂର୍ବେ ରାମ ଥିଲେ ଦେଖ ଶାଶୁ ଯେ ହୋଇଲେ ପୁଣି ମନ୍ଦ ଦୋରି ମନ୍ଦ ଉତ୍ତର କରୁଥିଲେ ଦିନେ କଆପରି ମୟ ଦତ୍ତ ରାନବର ନନ୍ଦିନୀ ସେହି ପରମ ସୌଭାଗ୍ୟବତୀରେ ଯାଇଅଛି ଗରି ଯେ ପୂର୍ବେ ବେଲବତୀ କନ୍ୟାଟି ଥିଲା ଋଷି ସୌଭାଗ୍ୟ ବୋଲେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ରୂପ ହେଲା ମୁଣ୍ଡ କର୍ମ ଆଚରଣ କରିବାରୁ ପାଇ ମୁଣ୍ଡ କରି ନାମ ଗୋଟାକ ଦେଲେ ତାଙ୍କୁ ତୋଳି ଶୃଙ୍ଖଳ ସେ କନ୍ୟା ବାପ ମୁଣ୍ଡ କରି ନାମକୁ ବିକିଥିଲେ ସିନା ବାପ ସେତେବେଳେ ତାକୁ ପାରିଲେ ସତ୍ୱର ଦେଖ ସେତେବେଳେ ଯାଇଥିଲେ ସେ ରାମଚନ୍ଦ୍ର ବିଭୀଷଣ ମନ୍ଦ ଧରିକୁ ବିଭାଜ କରାଇ ଲଙ୍କା ସିଂହାସନ ପରେ ଦେଲେ ବସାଇ ସେ ଅଯୋଧ୍ୟା ଚଳିଲେ ରହିବ ନଈ ସେ ଅଯୋଧ୍ୟା ଚଳିଲେ
प्रश्न उत्तर है लगे हाँ ठीक है ना कई 10 टोला दे जो पानी काट दो ले तो समझ मामू मु कहबाटा बुझियो ना सीता को मारी नहीं सीता का मारथिले बोले सीता के का मारछन दिले पड़े सीता का को मारथिला जन्म को कुमारी कुमारी गोछिया रामचंद्र पत्नी किए से रामचंद्र पत्नी सीता हेले जदि रामर भारिचा है रावणर कौन हम मंददेवी जो मंदोतारू जात करते स्वामी जानीदब बोली मंजूषा की पेटिका भितर रखी भसई देते लगे जाए कौटी जनक महर्षि आश्रयस्थल सुनार जो बुझा ये सीता उद्भव है सीता को लालन पालन कले कि प्रकृति झी हूँ मंदोदरी मंदोदरी की विवाह करते किए ऋतुसरफ कि विश्वपानंद रावण तेणु से शाशु हम लेखा कले सीतार माँ हम बड़ भाई जे विभीषण मन पाइल तो कई 10 टंकिया दे मूर्ख पिला ढुकुरची मु पके नहीं मत गलाण दो आ हकीरे पछु के अनेब नहीं मात्र पहल में पूरा डाकी नहीं काली निंदा करी ए मैं ई परी तुम रंग ए भला बंधु के जानी